दंतेवाड़ा म पुलिस प्रशासन डाहर ले नशा के खिलाफ म निकाले गिस मोटरसाइकिल रैली। पुलिस अधिकारी मन किहिन कि युवा मन ला नशा ले बाहर निकाले बर ये आयोजन करे जात हे। दंतेवाड़ा के पुलिस ह हमेशा से ही मुख्य धारा से भटके हुए लोगन मन ला समाज से जोड़े बर लगातार अभियान चलावत रहे हे। अइसने नक्सली विचारधारा से ग्रसित लोग हो या नशा से ग्रस्त हो, अइसे लोगन मन ला समाज के मुख्य धारा में शामिल करे बर पुलिस डहार ले, सेना डहार ले हमेशा ही प्रयास करे जात रहिस हे। यही संबंध में आज लोगन मन ला नशा से बचाए बर नशा निवारण दिवस के मौका म सेना अउ पुलिस के जवान मन डहार ले एक मोटरसाइकिल रैली निकाले गिस। ए संबंध में डीएसपी आशा सेन ह बताइन कि जउन आदिवासी क्षेत्र में पारंपरिक रूप से सल्फी या ताड़ी जैसे नशीला पदार्थ के सेवन आदिवासी समुदाय डहार ले करे जाथे, उहाँ नशा के खिलाफ बात करना हो सकथे ओमन के परंपरा के विपरीत भी समझ में आए, लेकिन फिर भी युवा पीढ़ी ला नशा के गिरफ्त से बाहर निकालना समाज की जिम्मेदारी हे। यही पाए के ये प्रयास करे गे हे। आज 26 जून अंतर्राष्ट्रीय नशा निवारण दिवस है। इसमें हम समाज को ये संदेश देना चाहते हैं कि सब नशे से दूर रहें, क्योंकि नशा करने से बहुत ही नुकसान होता है। फैमिली बर्बाद हो जाती है, देश का, समाज का, सबको नुकसान होता है। इसलिए हम अपने जवानों से बाइक रैली निकलवा के गली गली, दंतेवाड़ा की गली गली मोहल्ले में यह जाके संदेश दे रहे हैं कि आप नशे से दूर रहिए और अपने समाज और परिवार से जुड़िए। उनका कहना रहिस हे कि नशा से मुक्त समाज ही देश और प्रदेश की तरक्की में अपन योगदान दे सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।